प्रणाम बरड़ जी। खुश बरड़ रह। जी, आइ की बात छियै जे अपने के चरण हमरा दरवाजा तक पहिले यऽ? एको काम करा। बरड़ जी। जी। आइ हमर बड़ी भाग्य के बात छियै जे अपने के चरण हमरा दरवाजा तक चल के अयलै यऽ। ए भीमर। हाँ बरड़ जी। बेगर काज के हम ककरे दरवाजा पर नहीं जाइ छियै। बरड़ जी। बेगर काज के हम ककरे दरवाजा पर नहीं जाइ छियै। आइ एहने जरूरी पड़लै जे अहाँ के दरवाजा पर आबे पड़लै। बरड़ जी, यदि कोनो एहन आवश्यक काम रहे तऽ अपने हमरा समाज भेजबै तऽ हम ओहि समाज पर अपने के पास चलि एतहुँ। एहन हम नहीं छियै बड़ बुजुर्ग के, हम कोनो राजा बादशाह नहीं छियै जे हुनका बोला लेबै। अहाँ के दरवाजा एलियै इज्जत के साथ। हाँ। इज्जत होना चाहिए। हाँ बरड़ जी, किया नहीं? सबसे पहले ई बात बोला भीमाल, ए भड़कंड के तो मालिक छियै तू। हाँ हाँ बरड़ जी, किया नहीं, वो सब अपनैये के दया से। इस समाज के कृपा। जी। बगैर तोरा से कोई मेला ठेला नहीं लागे छै, कोई बड़ पंचायत नहीं छै। हाँ बरड़ जी। बिना तोरा बगैर ककरे बेटी के, ककरो बेटा के शादी नहीं छै। हाँ बरड़ जी, किया नहीं बरड़ जी? ककरो गैस श्राद्ध भी होइ छै तऽ बिना अहाँ के पूछले नहीं। सब मरड़ जी अपने सबके कृपा छियै, समाज के कृपा छियै। ठीक भीमन, कहने वाजिब छियै। जब सबके पंचायत की करे छ, जकरा छप्पर पर नहीं खड़ ओकरा मार पीट के के भोज ले छ, लेकिन तोरा घर के जे समस्या छै ओ पंचायत के करतै? मरड़ जी, हमरा घर में समस्या की बात छियै अपने मरड़ जी? हम समझ नहीं सकली। एकदम बिल्कुल समझ जेबह भीमन। हाँ मरड़ जी। सबसे ई बात कह पहले, तोर जे भतीजा रहे नटुआ दियल सिंह, ओ कहाँ छै? मरड़ जी, की हमरा बिसरल शोक के याद पाट देलियै मरड़ जी? हाँ हाँ, साउंड का आवाज कुछ कम कर दो। आहो मरड़ जी। अरे! बिसरल शोक मरड़ जी, किया याद पड़ल। अब यही के नगर में मरड़ जी, मरड़ जी हो मरड़ हर जी। बहुत से नखरा ये साला किया है। आहो बिसरल याद तहु याद पड़ल। अबे आजू वही के दिन में हो मरा हर जी। ए, बल- हाँ मरड़ जी। इतना बहाना है, हम इतना पोथी रवन नहीं जाने छियै कि एकर मतलब नहीं समझलिए जे बिसरल बात। मरड़ जी, आ हमरा बेटा के 12 बरस बीत गेलै मरड़ जी। कितना दिन? 12 बरस मरड़ जी। ठीक, अहिना ईमानदारी से बोली, झूठ नहीं बोलना चाहिए भीमन। हाँ मरड़ जी। तू हिंदू छियो कि मुसलमान हो? मरड़ जी, हम हिंदू छियै। करोड़ों आदमी के भोज खिला किया, लेकिन हर बात का तू जाने छो। हिंदू छियो कि मुसलमान? हम हिंदू छियै मरड़ जी। जब हिंदू छियै, खुद के तू जाने छक जे जे पुरुष के 12 बरस बीत जाइ छै बाहर में, कोई मरि जाइ छै, कोई बाहर भागि जाइ छै, कोई नहीं रहै छै, लापता भए छै। हिंदू में की होइ छै, जकरा 12 बरस बीत जाइ छै ओकर काम क्रिया करै छै, करै छै ने? हाँ मरर जी। अरे करै छै ने? हाँ मरर जी। हाँ, तो तोरा भतीजा के 12 बरस बीत गेलै, ओकरा लिए तू की सोचलो? मरर जी, हम ओकरा लिए की सोचबै? अरे कहै छै की सोचबै? अहाँके भतीजा के कते दिन भेल यऽ? 12 बरस मरर जी। 12 बरस भए गेल, तो ओकरा लिए यहाँ की सोचलियै? मरर जी, हमें की सोचबै मरर जी? सुनो, तोरा सोचब काम नहि दै छौ तऽ हम सोचि दै छियै 2 मिनट में। कहियो। सब मरर के कहने भला सबके बैठक भेलै आय एहि देवघरा में। हाँ। तोरा भतीजा के भए गेलै 12 बरस। हाँ मरर जी। भेलै ने? हाँ मरर जी। सब मरर के कहना छै जे गांव में कोई चीज के विद्रोह नहीं होना चाहिए। आइ मरर के घर में भए गेलै, काल्हि ओकरा घर में हेतै, काल्हि ओकरा घर में हेतै, एना में बेटी बेटियारे नहीं हेतै, भोज भात नहीं हेतै, पर पंचायत भी नहीं हेतै। तोर जे भतीजी छ हाँ मरर जी। नटवा दयाल सिंह के बहिन, हाँ मरर जी। सबके कहने भले जे उनका हाथ से कुछ के कुछ ऊपर बना के आग दे के संस्कार करे ला। चलो। अब भाषा पेन हो मरा। अरे तोहर कलेजा फाटि जा कि पेट फाटि जा, ओहिसँ हमरा जरूरी नहीं। तोर कहना की छौ से बोला जल्दी से। मरर जी, हमर भतीजा कोनो न कोनो कोन में अवश्य जिंदा छै मरर जी, ई हमर आत्मा कहै छै मरर जी। ठीक, कोनो न कोनो कोन में तोर भतीजा छ। हाँ मरर जी। चिट्ठी एलै या? नहीं मरर जी। फोन एलै या? नहीं मरर जी। ए बुढ़वा, राख वाला दऽ कऽ फर सुनावा देलियै तब। मरर जी। फर बुढ़वा का आदमी नहीं तल चले नहीं। तोहर कहना की छौ से बोला। आग देबह कि नहीं देबह? मरर जी, हम अपना बेटा के मुख में आग नहीं दे सकै छियै मरर जी। विमल, अभी भी समझ जाओ, ए समाज में रहबक, समाज जे कहता समाज के अनुसार चले पड़ता। मरर जी, समाज हमरा राखे अथवा नहीं राखे, लेकिन हम अपना बेटा के मुख में आग नहीं देबै मरर जी। ओ समाज राखे कि नहीं राखे, लेकिन बेटा के मुंह में आग नहीं देबै। नहीं मरर जी, ये हमरा से नहीं भए सकते मरर जी, हमर प्राण के एकर मतलब छै जे बुढ़ारी में एकरा गज्जन खेनाइ छै। मरर जी केना में देबै मरर जी, बेटा भूखया। ए, बंद कर। तोरा बाप के छियै से बजबै छी रे? चमड़ा खाइ लेबो मारते मारते। ए सब समाज सुन लहक, एहि समाज में ये मर्डर के लायक नहीं रहले। एकरा मुखिया बनेनाइ, प्रधानमंत्री बनेनाइ, मुख्यमंत्री बनेनाइ, ये हमरा के समाज के बेवकूफी छै। फाड़ि देबो। मर जी। किया ते कैसन मरल आ, ए, बंद कर। चोट लागे छै मरल जी, ने मारिए मरल जी, चोट लागे। मरल जी। मरल जी ने मारिए मरल जी, चोट लागे छै मरल जी। की कहली रे? मरल जी, चोट लागे छै, ने मारिए। चोट लागल छै? आ, मरल आ, नहि लागै छै मरल जी। मरल जी, जे कहबक से करबै मरल जी। मरल जी। नीचा झुकि के बात कर, चिन्है के छियै? मरल जी। बूढ़ छै मरर तें ने। अबरी देखी कते छै हट्ठा कट्ठा देखली। मरल जी। ए, मरल जी। मारिए देबो। मरिए जेबै मरल जी, ओसे मारबो तऽ। तू बुझे रही एकरा ठकि लेबै? मरल जी। की करने छौ, जल्दी बता ने। मरल जी, जे कहबक से करबै मरल जी। काल्हि दुर्गा में के बोल हेतै। मरल जी, मरल जी, कम से कम हमरा 2 दिन के छुट्टी दे दिअ मरल जी। से की बात छियै? मरल जी, हमरा बेटी भागवंती से बुझ लिया दिअ मरल जी। एगो ई आधार भेलै कि हम दुनू बाप बेटी बुझ विचार के अहाँके कहब। हाँ मरल जी, मरल जी। ए रुका, ए 2 मिनट के टाइम मिल रहा। दुनू बाप बेटी मिल के विचार कऽ के तुरंत खबर करल, नहीं तो चमड़ा खाइ लेबो। नहीं मरल जी, मरल जी। जल्दी बोलो। ठीक छै मरल जी। आ भगवान, कोन हमरा एहन दिन देखै लए दए रहलो? केना के हम अपना बेटा के मुख में आगि देबै? आहो आगे तू दुलरी, आगे चला दी आगे चाचा ना जती दिकने। अब आई बेन कर भागवान आगे दो उलारी। अबे काला पेन कैला कहू के तू दुलरी। प्रणाम चाचा जी। खुश रह बेटी। चाचा जी। हाँ बेटी। आई देखी छी अपना दरवाजा पर भारी सभा लागल छै चाचा जी, और तोरा आंख में आंसू देखी छै, की बात छै चाचा जी? बेटी, आई जे दरवाजा पर सभा लागल देखे छो, हाँ चाचा जी। ऐ सब मरर सबके बैठक भेल। चाचा जी, की बैठक भेलै चाचा जी? ओहिमे तोहर भाई जे छ नटवा दयाल सिंह। आगे की भेलै भैया के चाचा जी? बेटी, सब समाज के कहना छ कि ओकरा आइ 12 बरस बीत गेलै, तोरा सादा साड़ी पीन के कुश के कुशपुत्र बनाए के ओकर संस्कार करे के लिए। चाचा जी। हाँ। की कहलो? कुश के कुशपुत्र बना के और सादा साड़ी पहना के अब भैया के नाम से मुख में याद दिले चाचा हाँ, जी? बेटी। आगे बेटी, हम नहीं कहै छी, समाज कहै। अही पर जे हम नहीं कहलो बेटी, हमरा बड़ी मार मारलक ई मरर सब। आहो! बिसरल सोहाग आदत हारल। आबे याजू हुई के दीना मन ही हो। चाचा जी, चाचा जी। आगे तू आई किए दुलरी। एहन बात याद कलू चाचा जी? बेटा के कराना सरते समा अजने परिवार के जान कैल कदूलरी। बेटी। आहो बेटी, यदि समाज में रहना है तो समाज के कहे के अनुसार चाचा चलना। जी। आहो किए बोली बोलल बोलिए कुबो बोलिनी। हबयाजू होई के दिना मन चाचा जी। बेटी। बंद कर। प्रणाम मरण जी। खुश रह, चल अलग हो, खड़ा हो। ए भीमर। हाँ मरर जी। टाइम कते भेलै? मरर जी, 1 बजे छे मरर जी। चल, ए बगल चल, सार खून पी लेबो। बैगे। हाँ मरण जी। एना आबो। बड़े देखै छियो कानैत बाजैत, की बात छियै गे? मरण जी, आइ देखू ने केहन बात के केहन बात चाचा जी हमरा कहलकै। की कहलकौ? कल के कुश के कुश पुत्र बना के और सादा साड़ी पहन के भैया के नाम से मुख में याद दिल मरण जी। के कहलकौ गे? एगो के कहलकौ? आहो! देख के सुकुमार बच्चा, ए बच्चा के जे अचानक कह देलकै जे के कुछ के कुछ उत्तर में आगि दए के आगि दै ले, एना में तऽ एहि बच्चा के हार्ट फेल भए जाय। नुनू के। हाँ मरर जी। एना बोल। अच्छा, तोरा की कहलका जे कुछ के कुछ उत्तर में आगि दै ले? हाँ। और आइए, अभी जो आप देख रहे हैं भागवंती को सारे मर्द मिलकर अपने भाई के मुख में आग दिलाने के लिए कह रहे हैं। अब हमारे सदानंद धामन जिन्होंने शानदार 25 रुपया से नवाजे हैं, मैं उन भाई को अपने इष्ट सम्राट म्यूजिकल ग्रुप की तरफ से लाख लाख शुक्रिया। जय हिंद, जय भारत। ठीक दए गे। हाँ मरर जी। अच्छा छोड़ो, ओहिना गलती सलती ओहिना बोले छै। तोरा भैया के कितना दिन भेलै यौ? मरर जी। ए ओए, कथी लोक ओकरा बस? हमरा भैया के 12 बरस भेलै मरर जी। हेलो, सब कुछ बोले छै, हम सब कुछ बुझै छियै। एकर आवाज कम करा ने कनिटा, कनिटा, कनिटा साउंड के आवाज कम करो। हेलो हेलो, और कम करो। हेलो हेलो। अच्छा, तोरा भैया के कितना दिन भेलै यौ? मरर जी, हमरा भैया के 12 बरस भेलै मरर जी। धन्यवाद। आहा, बच्चा झूठ नहीं बोले छै। दाइ, तोरा भैया के कितना दिन भेलै यौ? 12 बरस। ठीक। नुनू, हिंदू छी कि मुसलमान? मरर जी, हम हिंदू छियै। हिंदू। हिंदू छी कि मुसलमान? हम हिंदू छियै मरर जी। ठीक। देख, इतना दिन तो तू सूट सलवार पिन्हे रही, हम कहिए बच्चा छै, आब तो साड़ी पिन्हे छ। हाँ मरर जी। अच्छा, तऽ ई कहता जे हिंदू में जकरा 12 बरस में बीत जाइ छै, हाँ मरर जी। ओकर काम क्रिया करै छै कि नहि? हाँ मरर जी, करै छै। हाँ, करै छै। ठीक, जब करै छै, देखी नुनू, सब मरर के कहने भेलो जे कुछ के कुछ उत्तर में आगि दए के संस्कार करे ले कहलका। तोरा की करबह? आखिरी भाई छियै। मरर जी, ई हमरा शक नहीं हेतै मरर जी। की? आहो, जानो मोर जइतै मरर जी, जानो मोर जइतै ने। अब यहाँ जो वही के दिन मन हो मरा हर जी। ई हमरा संग नहीं हेतै मरर जी। दीनमा अब हमरा के जाई तई मजा हर जी। गे रख, रख। की कहली? जान जेते तऽ जेते, लेकिन आगि आर नहि देबै। हमरा शक नहीं हेतै मरर जी। नुनू, देख, गांव के बेटी छियै। गांव घर के मरर के माइंजन के बाप भाई के पगड़ी बेटी ही उतर रखे छै। देखी दाय, गांव के सब समाज के कहने उ भए गेलै जे नहीं, एना होना चाही। लेकिन समाज के बेटी छै, समाज के जे कहते से ने करबहक। मरर जी, चे तू हमरा मार दो, चे काट दो मरर जी, आग नहीं देबै तो नहीं देबै। ओ सुन गेलक हौ समाज? एकर कहना छै जे मारि दे कि काटि दे, कुछ भी करबक, लेकिन आगि नहि देबै तऽ नहि देबै। सएह ने गे? ओ आगि नहि देबही? नहीं देबो। देखी नुनू, एक बेर और कहबो। मरर जी, चाहे तू एक बेर कहो, चाहे दू बेर कहो।